का हाल बा करे जा लोग। आज हम भोजपुरी के लंड के बारे में बात करे वाला बानी, मतलब भोजपुरी सिंगर के बारे में बात करे वाला बानी। तो भाई लोग आज हम बेस्ट सिंगर के कर बहिन तो भोजपुरी सिंगर के पेले वाला बानी। तो ये वीडियो सिर्फ मनोरंजन खातिर बा, ना दिल पर ना गाड़ पर ना लाड़ पर ले के बा, देखे के बा और हंस के भूल जाए के बा। तो भाई लोग बिना कोनो लड़वा लहसुन के वीडियो स्टार्ट करल जाओ आ चलो भोजपुरी सिंगर के कर बहिन चुदे के पेलल जाओ, ठीक बा। छोटी चौकी बिलिया में घुसल जैसा लड़वा घुसौले हो बैठे ना। अच्छा तो भौजी के कहे के मतलब बा कि छोटी जी के बुरिया में मूसर जैसे लाड़वा घुसौले नु बाड़ा हो। ते भौजी एगो बात कही, तब तो तोहर बुरुआ फाट गेल होई हो। नहीं ना इहो कौन बात बा तोहर बहिन दो मूसर जैसे लाड़वा। तो एगो बात कही भौजी, तोहर बूढ़ा तू लाड़ घुसवाओ चाहे एकर बहिन चुदो लाठी घुसवाओ, हमरा के लाड़ प्लस सुनाव तारी तोहर बहिन चुदो। हम के हई तोहर मूसर में बूढ़ में तो अपन मूसर के लाड़ घुसवाव आ चाहे हमर लाड़ घुसाव, उसे हमरा काले दे के बा। हमरा तो वीडियो बनावे के बा आ तोनी के तोहर बहिन चुदो रोस्ट करके पेले के बा। तो मूसर जैसे लाड़ घुसाव चाहे अपना गाँव में हमर लाड़ घुसाव, ठीक बा। लेकिन हमरा के ना सुनाव, ठीक बा भौजी। ना तो पटक पिक बाग तोर बहन गलती होता भाई लोग, पटक के पेल देम तोहर बहन तो गड़िए फाट जाई, ठीक बा ना। और लागे रानी ताहर छोटी चुकी उर्बा। अच्छा तो इशारवा कहे के मतलब बा कि डर लागे रानी तोर छोटी जाके बुरबा। तो ये सारवा लड़ चट एगो काम कर, बुरबा छोड़ के ओकर गाड़वा में पेल देकर बहन तो के निहरा के गबर गबर ना इहो कौन बात भेल। एकर बहन चुदो छोटी जाके बूढ़ बा पेले में तो और बहन चुदो गड़िए फाट जाई। ना इहो कौन बात भेल। एकर बहन चुदो कुछ भी गावा तरह से गाना यार, वैसे एकर बहन चुदो के पेले नहीं कनी के, ठीक बा भाई लोग। अब तोनी का हमरा कमेंट में गरियाई बा कि काहे तू भोजपुरी में इतना गारी देवल। तो भाई लोग का करी, ऐसा ऐसा एकर बहन चो लड़चट सिंगर रही भोजपुरी में तो भोजपुरी के इंडस्ट्री के माई भोसड़ा कर दी, ठीक बा। वैसे ही सरऊ लोग के पेले नहीं एकर बहन चुदो के निहरा के घचर घचर। इहो कौन बात भेल यार, छोटी जो के बूढ़ बा हम लाड़वा नहीं के तोहर बहन चो दो एक हाथ के बा पेले में तोहर बहन चो गड़िए चराक देकर फाट जाई। ना इहो कौन बात बा यार। सारवा छोटी जगह बूढ़ बा तो इंसल्टी करबे, एडजस्ट करे के चाही। लड़बो तो तोहर बहन चो तोहर छोट होई तो तोरा के केहू कलक लाड़ छोट बा। तो छोड़ा ही सब बात। पटना में भेटैबे त पटकिए के पेल दे। अच्छा तो ई भैया जी के कहे के मतलब बा कि पटना में भेटैबे तनिया झा तो पटकिए के पेल देम। तो ये भैया जी हमरा तरफ से एगो मतलब तरीका ले ला पेले खातिर। जब एकर बहन जो तनिया झा भेटाई नु तोरा के पटना में निउरा के गाँव में गबर गबर एकरा पेल दिया, ठीक बा। एकर बहन चो बहुत अश्लील गाना गावेला हो, का बताई तोरा से। एकर बहन चो बहुत अश्लील गाना गावेला। एकर बहन चो भोजपुरी के माई भोसड़ा कैले बा। और का बताई तो के जहाँ भेटाए एकर बहन चो तनिया ओझा तहाँ एकर बहन चो के पेला निहुरा के गबर गबर घच घच। ना इहो कौन बात भेल यार। पेला एकर बहन चो के हमरा तरफ से फुल सपोर्ट बा, ठीक बा। तनिया जा जहाँ भेटाए वहाँ पेला एकर बहन चो के पटक के, ठीक बा। हम तोरा के भैया सपोर्ट करेम। और जहाँ भेटाए एकर बहन चो दो पटना गोपालगंज निवरा के पेला एकर बहन चो घचर घचर, ठीक बा। बस भाई लोग आज के वीडियो ही समाप्त करता नहीं। और भोजपुरी के एकर बहन चो दो छिनार सिंगर के पेल दिले बानी एकर बहन चो दो के। और वीडियो बहुत अच्छा लागल है तोनी के तो लाइक और सब्सक्राइब करिए और चैनल के सब्सक्राइब करिए। और कहता नहीं भाई लोग जल्दी 1000 सब्सक्राइबर पूरा हो लोग कि हम बाहर छोड़ी घर रहे के मन करता। और सब्सक्राइबर पूरा हो लोग कि घरे जाए, ठीक बा। घरे के याद आवता भाई लोग। तो प्लीज़ सब्सक्राइब करो लोग चैनल के और सपोर्ट करो हमरा के 1000 सब्सक्राइबर जल्दी पूरा हो लोग। तब तक के लिए बाय, सब्सक्राइब करिए।